अजकल जित्थै बी कोई कुंभ लगदा ऐ, परोपकार लेई ओह् अग्गें होई जंदे न। ते महाराज जी, में बी दिक्खियै बड़ा प्रसन्न होया, खुश होया कि शुक्र ऐ साढ़े जम्मू दे कोई महापुरुष, कोई संत अग्गें आए न, तो महाराज जी, जम्मू दे लोकें वास्ते इन्नी अच्छी व्यवस्था होई। तो बड़ा अच्छा बंदोबस्त ऐ, में बहुत खुश हां। और महाराज जी, थुआढ़ा स्वास्थ्य ठीक रवे और लंबी आयु रवे। इ'यै ले परोपकार, इ'यै ले यज्ञ करदे रवो। दिक्खो, नदियें दा जल ऐ, ओह् अमृत बनी चुके दा ऐ। तो इस मौके परम पूजनीय शास्त्री नंद किशोर हुंदी खातर सारे तुस स्नान करा दे ओ, किन्ना पुन्न दे ओ और किन्नी अच्छा अमृत दा स्नान जेह्ड़ा ऐ, ओह् समझ लो देवत लोक गी लेई जंदा बंदे गी। तो इस करियै बड़ी अच्छी महाराज जी ने व्यवस्था कीती दी ऐ, बड़ा सुंदर नंद आई गेआ, मजा आई गेआ। सत्संग चला दा, साधु सेवा चला दी ऐ, संतें दा मान सम्मान होआ दा इस आश्रम दे विच, तीर्थराज प्रयाग दे विच, ते जेह्ड़ा तीर्थें दा राजा। ते आओ, थोड़ा कीर्तन करचै, ओह्दे बाद च फिर महाराज जी होर अपने प्रवचनें द्वारा निहाल करङन। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। असां निकर निकर चिट्ठियां पाइयां, असां निकर निकर चिट्ठियां पाइयां, तैनूं सौ दियां यादां ने आइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, मेहरमा दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां लाइयां, फिरदियां मैं हाय बांग सुनाइयां, फिरदियां मैं हाय बांग सुनाइयां। ते आप मली तेरा साइयां, ते आप मली तेरा साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, मेहरमा दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। तेरे जिहा वे सानू होर ना कोई, तेरे जिहा वे सानू होर ना कोई। तूं तां मैं जंगल बेला रोही, तूं तां मैं जंगल बेला रोही। ना सारा जहान वे, नी मैं ढूंढना सारा जहान वे, कदे आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े, मेहरमा दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। रोज मैं कोठे ते खाक उड़ावां, रोज मैं कोठे ते खाक उड़ावां। इक बारी आई जा मेरे सतगुर साइयां, इक बारी आई जा मेरे सतगुरु साइयां। हाल बुरा आ साइयां, तेरा हाल बुरा आ साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, मेहरमा स्वामी सोहने के नैन खिलड़ तेरे, द्वारिकानाथ साईं मेरे, द्वारिकानाथ साईं मेरे। लाइयां नीं लाज भाल मेरे, किते लाइयां नीं लाज भाल मेरे। ओ कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े, साइयां, कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। कदी नीं मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कदी नीं मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कमली तेरा साइयां, कमली तेरा साइयां। कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े, दिल दिया साइयां, कदी आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े, आ वड़ वेहड़े। बोलो शंकर भगवान। परम पूजनीय संत श्री नंद किशोर जी महाराज की जय। बेनी माधव भगवान की, तीर्थराज प्रयाग की, गंगा जमुना सरस्वती मैया की। जय श्री राम। तो आइए, परम पूजनीय, परम आदरणीय, परम सम्माननीय पूज्य चरण श्री श्री महामंडलेश्वर श्री श्री 1008 महंत श्री नंद किशोर दास शास्त्री जी महाराज, नरसिंह धाम भोमरासा वाले व्यास गद्दी में विराजमान हैं। आइए, इनकी पवित्र वाणी द्वारा प्रभु चर्चा सुनेंगे सभी, जितने भी सुनने वाले प्रभु प्रेमी।